करिबार कहि जाओ जहा करिबार करि जाओ नो प्रॉब्लम मु आउ संभाली पारुने ओ नो देखो मो कंट्रोल करि पारुने मोर कण कण हेई जाउची कंट्रोल करबा को पड़िबो टिके एडजस्ट करबा को पड़िबो केतटा पंचर होईची सब खोली की देखिबा को पड़िबो टिके टाइम लागिबो अपेक्षा करो हां देखो मो अपेक्षा करि पारुने प्लीज ओ माय गॉड एते लोग कस्टमर मते टिके रोमांटिक हेबा पड़िबो मते टिके स्मार्ट हेबा को पड़िबो आउ सतरे तुम्हारा कौन कौन सब होची कही जाओ माने मु तुम्हारा दिल को फील करि पारुछि हाँ आई एम रेडी मु तुमको भलो पाइबा को प्रस्तुत अछि हाँ देखा तमे मते चोइला दिन रो से दिन रो तुम्हारी कथा ही बाबूची माने कौन माने कौन माने कौन माने माने मो तुमको भल्ला पाउची ओ माय गॉड मते भलो पाउछ ताले मु मते कहि देबी तुमको भलो पाइबली हाँ आई लव यू माय जाने मान आई लव यू माय स्वीट हार्ट ताहले कहि दे ना प्लीज कहि देबी आउ लेट करिबी नहीं कहि देबी हाँ ताहले कहि दियो कहि देबी टिके रुओ टिके रोमांटिक हेबी तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम अब यहाँ से कहाँ जाए हम तेरी बाहों में मर जाए हम जा हो आज जीव मंदिर कथा कही देवी तुमको ताहले कहि दियो ना प्लीज I love you राजा I love you उठेक पड़ो तू गैरेज कर छई पड़ी कुबे अबे गोटे लेडीज आसी जगी रही तते कौन देखा जाऊनी आबे राजा भाई आमो गैरेज रे तूफान आसीबे आमो गैरेज रे महाबात्या मारी आसी से नारी नहीं नागुणी से लेडीज नहीं से गुटे फॉरेन इंग्लिश से लेडीज नहीं से गुटे टीचर रोमिक्स से लेडीज नहीं से गुटे चिंगड़ी फिश काई कोड़े गला काई कोड़े गला महारानी माँ नमस्कार आसीगले आम सुपरस्टार सबू देवे तुमको जहाँ दरकार हाँ ओ माय गॉड
ବଡ଼ ଘର ଝିଅ ବଡ଼ ପଣି ଆଣି ତୁ ମୋ ଗାଡ଼ି ଗ୍ୟାରେଜରେ କାମ କଣ? ଦେଖ ରାଜା, ତମ ରୂପଗୁଣ ବ୍ୟବହାର ମତେ ଭାରି ଭଲ ଲାଗିଲା। ସେଥିପାଇଁ ସେଇଦିନରୁ ମୁଁ ତୁମଠାରେ ଋଣୀ ହେଇଗଲି ରାଜା। କଣ ମ୍ୟାଡାମ? ନାଇଟ୍ କ୍ଲବରେ ଯାଇ ପାର୍ଟି କରିବା, ଡିସ୍କୋରେ ନାଚିବା, ୟେସ୍ ଏନ୍ଜୟ କରିବା, କଣ ଭୁଲିଗଲ ନା କଣ? ଭୁଲି ନାଇଁ ବେ। ଲାଗୁଛି ବାଟ ବୋଧେ ଭୁଲି ଯାଇଛ ମ୍ୟାଡାମ। ଦେଖ ରାଜା, ବାଟ ବୁଲି ଯାଇଥିବା ଝିଅକୁ ଆଜି ତମେ ଭଲ ବାଟ ଦେଖାଇଲ। ମାନେ ସେଇଦିନରୁ ତୁମରି କଥା ହିଁ ଭାବୁଛି। ମାନେ ତମେ କିଛି ବୁଝିପାରିଲ? ବଡ଼ ଘର ଝିଅ ମାନେ ବିଚିତ୍ର କଥା କହିବାକୁ ଭଲ ଜାଣନ୍ତି। ତମ କଥା ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରିଲି। ଏଣିକି ଯେ ତମେ ନିଜ ଅକାତକୁ ଚାଲି ଆସିଲ। ଏ ଯୋଉ ତତେ ତା ପ୍ରେମ ଜାଲରେ ଫସାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି, ତୁ ଯଦି ତା ପ୍ରେମ ଜାଲରେ ଫସିଗଲୁ ତାହେଲେ ଖାଇବୁ ବାଇଗଣ ଆଳୁ ବେ, ବୁଝିଲୁ? ହଁ। ଦେଖ ରାଜା, ଦେଖ ରାଜା, ସେଇଦିନରୁ ତମେ ମତେ ଛୁଇଲା ଦିନରୁ ମାନେ ମୁଁ ତୁମକୁ ଧୀରେ ଧୀରେ ଭଲ ପାଇବାରେ ଲାଗିଲିଣି ରାଜା। ପ୍ଲିଜ ରାଜା, ତୋର ଟିକେ ମତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି କହନା ପ୍ଲିଜ। କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନା। ବଡ଼ ଘର ଝିଅ ମାନଙ୍କୁ ବଡ଼ ବଡ଼ ଘର ପୁଅ ଦରକାର। ଆରେ ମୁଁ ନୁହଁ, ଆରେ ବାଳ କହୁଛି, ବାଳ କହୁଛି। ଆବେ ରାଜା ଭାଇ, ମୁଁ ତୋର କଣ କଲି ରେ? ମତେ ଠେଲି ଦଉଛୁ। ତୁ ଯାହା ଖବର ଅଛି ଏ ମ୍ୟାଡମ କୁ କହିଲା ମତେ ଠେଲା ଠେଲି କର ବାବୁ। ହଁ ଦେଖ ରାଜା, ପ୍ଲିଜ ତୋର ଟିକେ ମତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି କହନା। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ରାଜା। କହିଲି ନା ମୁଁ ତ ଭଲ ପାଏନା ବୋଲି। ଆରେ ବାଳ କହୁଛି। ପ୍ଲିଜ ରାଜା, ତୋର ଟିକେ ମତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି କହନା ପ୍ଲିଜ। ଶୁଭୁନି? ଆବେ ବୋକ ଆରେ ନା ବାଳ ବେ। କହୁଛି। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ରାଜା। ରାଜା, ତମ ପ୍ରେମରେ ମୁଁ ପୁରା ପାଗଳି ଯାଇଛି। ସବୁବେଳେ ଖାଲି ତୁମରି କଥା ହିଁ ଭାବୁଛି। ପ୍ଲିଜ ତୋର ଟିକେ ମତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି କହନା ପ୍ଲିଜ ରାଜା। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ରାଜା, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ।